नेपाल च्यानलले ज्याजो ठुगुवाले सोयाजना दिपी सकल सोकुमी बाजो मेजबिन्द दुनुगुलन सिन जोजोलपा नापलसको स्यानाचना जी सुचिल साई प्रत्येक शनिबार बनिसिया 8 बजे वैगु ठुगु ज्याजो सजिमिस वंगुवाले थिथि ठासे जुगु थिथि गतिविधि या त रिपोर्ट या रुपे सेक बिनु गुन्याने न्यावयाचना गुख थथि हे थौए ठुगु ज्याजो स ठुगुवाले थिथि ठासे जुगु थिथि गतिविधि या रिपोर्ट जना वैगु दु दक्षिबले नापा हाइलाइट्स अठिरहेको मुमु खसोयादिस कृषक पुस्तकालय भवन हो बायोस्यान वाटर फिल्टर प्लान्ट या उलेजा एशियन सिनियर मेन्स सेन्ट्रल जोन भलिबल च्याम्पियनसिप नेपाल 2019 विजेता किर्गिस्तान काभ्रे जिल्ला दाप्चा छत्र बाजे श्री कृष्णया खत जात्रा चौजाडाला यले भिन्य जात्रा चौजाडाको हन कोठुननी बचाउ अभियान संसार क्रिएसन न्याबोया सक्सेसफुल म्युजिकल प्रोग्राम ध्येयङ्गन बायक फास भएको नखहन वंगु भाद्र 7 गते शनिबार यलया दुपाटवाले नवनिर्मित कृषक पुस्तकालय भवन व बायोस्यान वाटर फिल्टर प्लान्ट या उलेज्या जुल नाप दुपाटोल सुधार समिति या फेकौगु तमुज्या व छिन्निकौगु दमुज्या या ज्याजो जुल सोयादिस थ्वे विषय छगु रिपोर्ट वंगु भाद्र 7 गते शनिबार यलया दुपाटवाले नवनिर्मित कृषक पुस्तकालय भवन व बायोस्यान वाटर फिल्टर प्लान्ट या उलेज्या जुल ज्याजोले मु पहा कथा झारीमा यला महानगरपालिका मेयर भाजु चिरीबाबु महर्जनजु उलेज्या नादिगु उगु ज्याजोले थिथि मेमेपी पहापिन झाइदिगु ख दुपाट टोल सुधार समिति गोसाले उगु ज्याजो स पेकगु त मुजा व झिन्निकगु द मुजा न नापहे जुगु ख थोय जोले उगु ज्याजो स थुगु दे एसईई पास यापी विद्यार्थी ते त प्रमाणपत्र बिया सम्मान यागु ख वंगु शनिबार यलया आर्मी हल लगन खेले एशियन सिनियर मेन्स सेन्ट्रल जोन भलिबल च्याम्पियनसिप नेपाल 2019 को चागुदो नेगु दे यापी खेलाडी देशम भोटिकागु उगु कासा फुनुतगु जुगु ख छगु रिपोर्ट वंगु 7 गते शनिबार यले आर्मी हल लगन खेले एभीसी अथैगु एशियन सिनियर मेन्स सेन्ट्रल जोन भलिबल च्याम्पियनसिप नेपाल 2019 या खेल कोचागु ख वंगु अगस्त 19 तारिक अथैगु भदौ 2 गते निसी न्यागु उगु भलिबल च्याम्पियनसिपे एसिया नेगु दे बोतिकागु ख भाद्र 2 गते निसी न्यागु उगु कासा भाद्र 7 गते कोचागु ख खुनयंकन जुगु उगु कासा किर्गिस्तान नापांगु सिरपा त्यागुगु ख दासा उज्बेकिस्तान ल्युलातसा तुर्कमेनिस्तान लियाल्यु लागु ख झिगु नेपादेया पूर्व भागे दुगु छगु नेवा बस्ती दुगु मनोरम ठ्याख काभ्रे जिल्ला दाप्चा छत्रबाज वंगु भाद्र 7 गते शनिबार काभ्रे जिल्ला दाप्चा छत्रबाजे भगवान श्री कृष्ण या खत जात्रा झझध्याको पोचल हरेक वर्ष या भाद्र कृष्ण नवमी खुनु ठुगु जात्रा हनेगु चलन दु छगु रिपोर्ट झिगु नेपादेया पूर्व भागे दुगु छगु मनोरम नेवा बस्ती दुगु ठ्याख काभ्रे जिल्ला दाप्चा छत्रबाज थुगु थासेपि नेवातेस हनिगु छगु तडंगु नखख भगवान श्री कृष्ण या खट जात्रा खोये झोले वंगु 7 गते शनिबार काभ्रे जिल्ला दाप्चा छत्रबाजे भगवान श्री कृष्ण या खट जात्रा छ धाक हन हरेक वर्ष या भाद्र कृष्ण नवमी खुनु थुगु जात्रा हनिगु चलन्दु थुगु देखुनु सुथ निसिहे भगवान श्री कृष्ण या विधिवत पूजा आज यासे थुगु जात्रा न्याइगु ख थुगु देखुनु दाप्चा चोंगो भगवान श्री कृष्ण या देगले आपला भक्तजन पिनिगु भिड जिगु या दासा तडंगु मेला तकन हनी सुथानिसे थुगु जात्रा व्यवस्थापन समिति दुजबी थुगु जात्रा सुथालाको हनिगु मिति थी ज्या व्यस्त जुइ उकी मध्ये गुम द्यय खट श्रृंगारियगु ज्यानाप्नक मेमेगु थी ज्याना व्यस्त जुइगु ख थुगु जात्रा या मु आकर्षण धाइगु हे थोय खट जात्रा ख थी बाजे गाजा साहित्य टोली थुगु जात्रा या त झझ धायकीगु नयाँ नवे चंगुदु थुगु जात्रा ये या चमति दाफा खल पाखेन बासुरी बाजा न्यवगु ख वंगु शनिबार यले भिन्य जात्रा झझ ढ्याको हन थ्वे विषय त कया छगु रिपोर्ट तयार हेन गुरु सोयादिस वंगु भाद्र 7 गते शनिबार यले झझ ढ्याक भिन्य जात्रा हन सोनिगया रैथाने नेवातेस परापूर्व काल निसी हनावयाचगु छगु जात्रा ख भिन्ध्या खट जात्रा थुगु देखुनु ये यल खोप व नाप चोपे श्रद्धालु भक्तजनपि यले ल्याकुई जात्रा हनिगु नीति मुनि थुगु जात्रा भाद्र कृष्ण पक्ष या नवमी खुनु हनिगु ख भिन्ध्या त नेवातेस व्यापार व्यवसाय सुथालाकी मध्य कथ क्यागुया
5 पाण्डव मध्ययाम वस्पोल्यत बल अथिधैगु शक्तिय द्य कथन नालातगु खनेदु महाभारत बाख कथ वस्पोल दुर्योधन्यात बुकुख व्यापार व्यवसाय बालाकीगु जनविश्वास कथ थुगु देखुनु आपाल व्यापारी नाप श्रद्धालु भक्तजन पिनिगु तढंगु भीड जम्मा जुई थुगु पर्व देयंकनया हिन्दू धर्मावलम्बिते सहनिगु जुसान येले ल्याकुई थुगु देखुनु विशेष कथया आकर्षण दै थुगु देखुनु येले भिन्दै जात्रा ल्याकुई खत देका भिन्दै यात फते बिजाका व खत यात कुबिया नगर परिक्रमा यागु चलन्दु थुगु देखुनु सुथाउनिसिहे भिन्दै यात पूजा यात वैपी भक्तजन पिनेगु भेट न जुई थुगु जात्रा न्हाके नीति पुजारी भिन्दैया विधिवत पूजा आज यासे भिन्दैया मूर्ति यात खते बिजाका उगु खत कुबिया बहनी नगर परिक्रमा यागु याई उगु परिक्रमा थासेपी भक्तजन पिन्छ बोतिक यागु याई भिन्दै खुसी यागु नीति भक्तजन पिन्छ थुगु परिक्रमा धु धुप्याचाका हनिगु यानावया चुगुदु थुगु परिक्रमा सिधेका ल्याङ्गु धुप्या थगु छि जसले तलधासा शुभलाभ जुइ धैगु जनविश्वास दु ल्याकुइ न्यागु थुगु परिक्रमा ओकु बहाल छा बहाल कोन्ती नाप्नप थिथि थासे परिक्रमा यागु थुगु भिन्ने जात्रा ल्याकुइ हे वया कोचागु ख ज्याजुले आरास दिपाई जुइतेंगुदु थो बजा हकगु दिपा लिपा हकन लियों दनिगु थिथि गतिविधि या रिपोर्ट न्याबेगु हेजि आरास पल्क ब्रेक थो बजा हकगु दिपा लिपा हाकन छकल लसको स्याना चोना ज्याजो ठुगु वाले थौंगे ठुगु ज्याजो स जिमस ठुगु वाले थिथि थासे जोगु थिथि गतिविधि या त रिपोर्टे रुपे छिकबिनको न्याने न्याबया चोना गुख ठए झोले वंगु आइतबार येया असने पुठुननी बचाउ अभियान या विरोध ज्याजो जुल अशोक वृक्ष विहार नंका बिजनेस कम्प्लेक्स दे गितेंगु विषय त कया ठुगु विरोध जुगु ख सोयादिस ठोय विषय त कया छगु रिपोर्ट वंगु भाद्र 8 गते आइतबार येया असने दुगु अशोक वृक्ष विहार नंका बिजनेस कम्प्लेक्स देखि तेंगु विषय त कया असन कोथुननी बचाउ अभियान या जाजोजुल गुठी संस्थान भूमाफिया नापमिलेजुया परापूर्व कालनी सि दुगु अशोक वृक्ष विहार या त नंका बिजनेस कम्प्लेक्स देखि तेंगु विरोध यासे थुगु अभियान न्याकुकु ख थोही विषय त कया असन कोथुननी बचाउ अभियान संयोजक नमस्ते स्यामीजु आइतबार गुठी संस्थानले केन्द्रीय कार्यालय त्रिपुसोरे ज्ञापन पत्र न बिउगु ख गुठी परम्परा नेपामी तेगु धार्मिक सांस्कृतिक व सामाजिक जीवन नाप प्रत्यक्ष स्वापुदुगु विषय ख अचुगुली थो नेपामी या अस्तित्व पहिचान नाप जोडे ज्याजोंगुदु गुठी संस्थान पूर्व स्वामित्व दुगु छि जग्गा सम्पदाय संरक्षण व व्यवस्थापन पक्ष या विषयले जुगु अभियान त अनियमितता बारे जवाबदेहिता व उत्तरदायित्व या विषयले गुठी संस्थान जिम्मेवार जुइ मागुखे जोड विषय थुगु ज्ञापन पत्र ललागु ख अझ उल्जका मजुसे गुठी संस्थानले घेराउन यागु ख गुठी संस्थान घेराउ ज्याजो छ्याले धाइगु नेसाले नम्बर 1 बिजनेस कम्प्लेक्स देके नीति गुठी संस्थान भूमाफिया नाप यागु सम्झौता खारेज यागु नम्बर 2 न्यासद सोया पुलाङ्गु अमिताभ बुद्धया मूर्ति दुगु ख गुठी संस्थान मस्यो धागु अभिव्यक्ति या विरोध यागु नम्बर 3 समुदाय या पहिचान भावना व आस्था दुगु विषयले गुठी संस्थान मिले मते भूमाफिया दुहावे तेंगु या विरोध नापनाप मेमेगु थिथि विषय त कया थुगु जाजो जुगु ख वंगु 12 गते बिहिबार फना संसार क्रिएसन न्यबोया सक्सेसफुल सांगीतिक ज्याजो जुल थोय विषय त कया छगु रिपोर्ट तयार यानगुदु सोयादिस वंगु भाद्र 12 गते बिहिबार संसार क्रिएसन छगु सांगीतिक ज्याजो यात खोकना पार्टी भेने जुगु उगु ज्याजोले आपाला संगीत कमिटी सम्पत्ति कया दिल मचराजा महर्जन व पूजा सुनवार जु हालादिगु मे भुटमाली वेथि धागु मे सफल जुगु लकसे थुगु ज्याजो या गोसा गोगु ख थुगु मे पवन जोशी जुन चयादिगु ख दासा अनिल तुलाधर जु थुगु मे लेचना दिगु ख स्वतन्त्र संसार महर्जन व पवन जोशी जु थुगु मे त डाइरेक्सन याना दिगु ख थुगु ज्याजो नीति थिथि संघ संस्था गुहाली याना दिल थुगु ज्याजो स मेहालामी किशोर कुमार शाही सरता शाही पुष्पराज साक्य
रोजी डङ्गोल नाप्नप थिथि मेमेपी कलाकार पिन्छ थथगु प्रस्तुति न्हेगाइदिगु उगु ज्याजो यासिना महर्जन जुन ढाका दिगु ख वंगु शुक्रबार देयंगन बाय फासवेगु नख चंजा ड्याकन बाय सम्मान कथ सग बिया तिथि परिकार नका ठुगु नख तजिग हंगु ख भगवान या मूर्त स्वरूप याम बाय त ठुगु दिखुनु विशेष महत्व स्वेगु यै ठै विषय त कया छगु रिपोर्ट तयार नगुदु सोयारिस हिन्दू धर्मावलम्बी तेस कुस्या त छगु पवित्र वनस्पतिया रूप स्वेगु यै थुगु वनस्पति जन्मनिसी कया मृत्यु संस्कार यागु नीति मदेक मगागु छगु वनस्पति जुगुनी थुकिया त तडंगु महत्व बिगु यानावा चंगुदु थोहे कुस्या महत्व कारण हेजी थुगु वनस्पति नाम कुसे औसी अथैगु बाय ख्वा स्वेगु दि वंगु 13 गते देयंकनय हिन्दू तेस बाय ख्वा स्वेगु दि झझदा कहन शास्त्र या कथा मा बा ओ गुरु भगवान सरख धायतगुदु माया ख्वास्वेगु दि खुनु माया तलुमंगी गुरु पूजा खुनु गुरु या पूजा यै धासा बाया ख्वास्वेगु दि खुनु बाया पूजा नाप आशीर्वाद क्यागु ये बायागु महिमा अपरम्पार छादासा छित थो संसार हेगुली महत्वपूर्ण योगदान बियादी छि मचाबले जित अनेक चीज सेनेगु लालन पालन यागु योगको दुखसिया जित हुर्के यैम बाहे ख सायद थो शब्द या त व्याख्या या त जिके खग कमजिफु वहे बान जित पालियागु नीति चा निमधासे जायाना दुखसिगु यै थोहे जुया वेकया सम्मान नीति थुगु अमाइ कुनु बाया ख्वास्वेगु दि हनेगु ख थोहे झोले वंगु 13 गते शुक्रबार हिन्दू धर्मावलम्बी तेस बाया ख्वास्वेगु नख झझ ध्याक हन थुगु दि खुनु बाया त पूजायाना सगबिगु यै सोहे दिल थुगुबाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधिया रिपोर्ट सोगुमी भाजु मेजुपि छिकपिनिगु थासे ट्वालेन छुन कथाया थजागु ज्याजो त जुइथुंगुगु व जुइतेंगु दसा जिमत स्वापु तयारिस आरासा ज्याजो हिन कोचातेंगुदु मेगु वाले मेगु थिथि गतिविधिया रिपोर्ट जना छिकपिनिगु न्यनि वेगु हेजुइदासे थोगे ठुगु ज्याजो स जी सुशील साइन बायाउनिगु उजम फना जना नेपाल च्यानल निरन्तर सोया जना दिस सुभया